जय अंगिका। सबसे पहिने रक्षाबंधनके हार्दिक शुभकामना छै समस्त अंगवासीके, अंगिका भाषीके। ई चैनल सुनैसँ पहिने एक आवश्यक सूचना छै कि ई चैनलके नाम अंगिकाके अग्नि छिकै। एकरा सब्सक्राइब करिए, लाइक करिए, कमेंट करिए और ज़्यादा से ज़्यादा प्रसारित करिए कि अंगिका भाषाके मान्यता सरकार दै लए बाधित हो जाए, ओकरा ई पता चलि जाए कि अंगिका भाषा एक दू आदमीके भाषा नहि छिकै, बल्कि ई 4 करोड़ बिहारीके भाषा छिकै, 4 करोड़ मतदाताके भाषा छिकै, 4 करोड़ आम जनताके भाषा छिकै। अब कामके बात, समझदारीके बात कि अंगिका चैनलके मुख्य उद्देश्य छै ई चैनल पर अंगिकामे ही किछु ने किछु बोललो जाय, लेकिन अपने सब सब्सक्राइब बहुत कम करै छियै, एकरा प्यार बहुत कम दै छियै। इसलिए एहनो नहि करिए, अधिक से अधिक सब्सक्राइब करिए, लाइक करिए और कमेंट करिए। हमरो संस्कृति जे छै, अखनी उपभोक्तावादी संस्कृति छिकै। एकरासँ पहिने संचयी संस्कृति रहै, जे ज़्यादासँ ज़्यादा लोग संचय करिके रखै रहै, लेकिन अखनी ज़्यादासँ ज़्यादा लोग उपभोग करै छै। आओर दुनूमे की अन्तर होलै कि संचयी संस्कृतिमे पैसा रहते हुए लोग उपभोग नहि करै रहै और ये संस्कृतिमे पैसा नहि भी छै तऽ कर्ज लए कऽ भी उपभोग करै छै। अन्तर एतना टा छै। लेकिन संस्कृति, संस्कार, ई संस्कार, संस्कार से ही संस्कृति बढ़ै छै और आधुनिक संस्कृति जे छै, ओ पश्चिम सभ्यताके तरफसँ आबि रहलो छै, जकरा कारण हमरो जे संस्कृति छै, वैदिक संस्कृति जे छै, ओ ओकरामे बहुत ह्रास हो गेलो छै। एखनी घर घरमे मोबाइल छै, पाँच परिवारके पास मोबाइल छै, लेकिन आपसमे संवेदनशीलता नहि छै, संवादहीनता छै। भूख छै, रोटी छै, भूख नहि छै। पलङ्ग छै, नींद नहि छै। भोजन छै, पाचन शक्ति नहि छै। व्यवहार नहि छै। आखिर हमरो जे जीवन शैली छै, ओ जीवन शैलीमे बहुत परिवर्तन हो चुकलो छै और ई परिवर्तनके फलस्वरूप आदमीमे बेचैनी ज्यादा छै और ई बेचैनीके शान्त करै वास्ते तरह तरहके हथकण्डा आदमी अपनाबै छै कि हमरा शान्ति मिले, शान्तसँ रहौं, लेकिन रहै नहि पारै छै। एकरो पीछू की कारण छै कि हमरो जीवन शैली परिवर्तित छै, जिजीविषा, लोभ, ईर्ष्या, द्वेष ज्यादा छै, एक दोसराके प्रति देखिके ज्यादा जलन छै, ज्यादा कष्ट छै। हमरा कष्ट से ई बात नहि छै, दोसराके ज्यादा धन छै, दोसराके ज्यादा प्रतिष्ठा छै, सम्मान छै, हमरा नहि छै, इतना यही कष्ट होइ छै। एहि लेल ई कष्ट होइके चीज नहि छिकै। अपने संघर्ष करिए, अपनो सम्मानित होइबै, अपने मिलनसार बनिए, अपने दूसरा से प्रेम करिए, अच्छा से व्यवहार करिए, दूसरा व्यवहार करते। लेकिन अपवाद स्वरूप बहुत सारा अपने देखबै कि बहुतके अपने उपकार करिए, उपकार करिए, खूब उपकार करिए, लेकिन जरा सा एकटा अपकार अपनेसँ हो जेतै तऽ अपनेके सब उपकार जे छै पानिमे चलि गेलै। आब अपकारेमे अपने गिनती हुअ लगतै। ये लिए अपने फूकी फूकीके चलैके जरूरत छै कि हमे अपनो जीवन शैलीके एहनो बनाबो कि खुदमे आनन्दके अनुभव करो। दोसरा खुश करै वास्ते हम अपने बेचैन छियै, लेकिन अपने बेचैन छियै तऽ दोसरा खुश कहाँ होतै? दोसरो बेचैन छै। एहि लिखे कहै छै, कानलो आदमीके पास 2 मिनट ही लोग रहै छै आओर साथोमे कानी फिर चली जाइ छै, लेकिन हँसलो आदमीके पास लोगक जायके मोन नहि करै छै। मैं सोचै छै कि एतना 10 मिनट बैठलियै ने, हँसलियै ठहाका मारिके, तऽ निश्चित रूपसँ अधिकांश रोग हमरो चलि गेलै आओर आनन्द अयलै, अच्छा अयलै। लेकिन जहाँ कानै छै, जहाँ चिन्ता फिकिर बताबै छै, तऽ तहूँ जाके अपनो एकटा चिन्ता ओहिमे घुसा दै छौ, तऽ चिन्ताशील हो जाइ छौ। आ जब चिन्ता होतै तऽ सुख कहाँसँ एतै? आनन्द कहाँसँ एतै? एहि लिए आनन्द प्राप्त करै वास्ते दोसराके तो सुख दैके कोशिश करो, दोसराके आनंदित करैके कोशिश करो, मुस्कुराबैके कोशिश करो, हँसैके कोशिश करो। निश्चित रूपसँ तोरा जीवन सरस हो जेतै। जय हिंद, जय अंगिका, धन्यवाद।